यंग डॉक्टर्स एसोसिएशन हैदराबाद ऐं जामशोरे पारां शहीद बेनज़ीराबाद जे हाउस जॉब डॉक्टरनि 8 महीननि जूं पघारूं न मिलण ख़िलाफ़ हैदराबाद प्रेस क्लब साम्हूं एहतिजाजी मुज़ाहिरो कयो। उन मौके ते डॉक्टर रोशन चांडियो, डॉक्टर दुआ, डॉक्टर गुफ़रान मेमण, डॉक्टर काशिफ शर ऐं ॿियनि चयो त पीपल्स यूनिवर्सिटी अस्पताल शहीद बेनज़ीराबाद जी हाउस ऑफिसर पंहिंजे ईमानदारी सां नौकरियूं करे रहिया आहिनि, पर अफ़सोस जो खेनि गुज़िरियल 8 महीननि खां पघारूं न आहिनि मिलियूं, जेका असांजनि वॾी नाजाइज़ी आहे। हीउ असांजो जेको एहतजाज आहे उहो यंग डॉक्टर एसोसिएशन तरफ़ां आहे। हे असांजा हाउस ऑफिसर्स, फीमेल हाउस ऑफिसर्स आहिनि जेके नवाब शाह खां हिते असां वटि लम्स में हाउस जॉब करणु ईंदा आहिनि, पर MS नवाब शाह जेको आहे हिननि खे 8 महीननि खां पघार नथो ॾिए। हिननि जे हाउस जॉब जो ड्यूरेशन 12 महीना हूंदो आहे, बाक़ी हिननि जा 4 महीना बचा आहिनि, अञा ताईं हिननि खे पघार कोन मिली आहे। उन जे लाइ असां अॼु प्रेस क्लब तरफ़ जेके असां वटि उन्हनि जा नवाब शाह जा हाउस ऑफिसर आहिनि उहे वठी करे आया आहियूं, एहतजाज रिकॉर्ड करायो आहे। जेकॾहिं हिननि जी तनख़्वाह बहाल न थी त इनशाला असां MS ऑफिस जे अॻियां नवाब शाह जे धरणो ॾींदासीं। अॼु असां हिते हिन इशू सां आया आहियूं त असां 8 महीननि खां हिते लम्स सिविल अस्पताल हैदराबाद में कमु करे रहिया आहियूं, पर उन जे बावजूदु ॾींहं राति ड्यूटी करण जे बावजूदु असांखे असांजी पघार न ॾिनी वई आहे। अञा ताईं हिकिड़े महीने जी पघार न मिली आहे। इन जे करे छो त असांजे हेल्थ सेक्रेटरी गवर्नमेंट ऑर्डर आहे, उन ऑर्डर जे बावजूदु असांखे नवाब शाह जो MS पघार नथो ॾे। हम लोग 8 महीनों से लम्स हैदराबाद में जॉब कर रहे हैं और हमारी पे नहीं रिलीज़ की गई। हम हेल्थ सेक्रेटरी के ऑर्डर से ही काम कर रहे हैं, पर हमारी 1 मंथ की भी पे नहीं है। हमारी आपसे रिक्वेस्ट है कि मेहरबानी करके हमारी पे रिलीज़ करा दें। विजिट कयो अवामी आवाज़ मीडिया ग्रुप की वेबसाइट awamiawaz.pk।